अरे कोई बताओ भी, क्यां की मीटिंग हो रही है यार? मीटिंग या है बाबू, मैं न्यू सोचूं हूँ एक फैक्ट्री खोल लूँ। फिर खोल ले भाई, तेरे पै रपिये हों तो। रपिये तो कोनी, जमीन पर लोन ले लिया हाँ। और के बाबू, सही कहवै है, अपणे 4 किल्ले हैं, चारों किल्ल्यां पे लोन ले ल्यां, फैक्ट्री चालू हो जागी, जब मुनाफा होगा तो तार देंगे लोन। बोड़िया, 4 किल्ले कोनी, 2 किल्ले हैं, उन पर लोन ले ल्यो। मेरले किल्ल्यां कानी ना देखियो। क्यों भाई, तू के घर में कोनी रहंदा? फेर घर में रहूं तो। तो फैक्ट्री चलेगी, मुनाफा होगा, तेरा भी हिस्सा होगा उसमें। अरे एक बात बताओ मन्नै, इबे कौन सा बाबू ने किल्ले बांट दिए जो दोयां कानी ना देखे, दोयां कानी ना देख ले। तन्नै बेरा कोनी, बांट राखे हैं किल्ले तो। बांट ओ भाई, रखे हैं। राजवीर ठीक कह है, सुथरा काम चल जाएगा। इब खुड्डां में खुड आ रहा है तू। फिर क्या हो गया बाबू, मैं तो इन्ने में कमा खा लूंगा। मान्नै कोनी यो, मैं न्यू सोचूं इसनै घूमण आली कुर्सी बिठाऊं, पर ना, यो तो उकड़ू बैठ के जंगल होगा। देख देवर, म्हारी खातर तो जमींदारा ए ठीक सै, अर वो ए काम तेरे भाई नै आवै, इसके अलावा दूसरा काम तो कोनी। हम्बे, रहण दे ना जीजी, कौन सा काम आवै है इसनै? टांग तै तो ढंग से चाल्या ना जाता। जाके नै खेत में एक बै न्यू देख आवै है, कागले बैठे हैं कि ना बैठे, उन्नै उड़ा आवै है। बाकी खेती तो कोई और ही संभाल रहा है। डायलॉग बाजी मारण नै टाल कर द्यो, अर जो काम सै ना वो कर ल्यो। देख ले, देख ले कितना बोलै है, तेरा काम चलता देख कर राजी कोन्या यो। तो काम दिक्कत है के डिम्पल? मेरै दिक्कत सै बाबू, कोन दूं मेरे किल्ले मैं। न्यू क्यूकर कोन दे? हमनै तो फैक्ट्री लाणी है बाबू, हमनै जरूरी है रुपयां की। एक काम कर ल्यां हाँ, वो 4 किल्ले तेरी बुआ के नाम सै, उसनै बुला ल्यां हाँ, वा मान जाएगी ना, फिर 6 किल्ल्यां पै लोन ले लिए। किसी बात करै बाबू तैं? डिम्पल, समझण की कोशिश कर, जब फैक्ट्री का काम बढ़िया चल गया, थम ए आराम पाओगे। सही कह राजवीर। जै वा फैक्ट्री डूबगी अर काम ना चाल्या, फेर के करोगे? इसी इसी काली जुबान आले पहलां ए बोल ज्या हैं, काम चालू भी होवै तो होवै क्यूकर? बाबू। शर्म तो ना आती होगी? आप समझण की कोशिश क्यों ना करते? ये तो पहलां ए पैर तै अपाहिज सैं, ये क्यूकर काम करेंगे? इनके 2 किल्ले छोड़ द्यो, अर चाहे उन दोनों पै लोन ल्यो, चाहे उन्नै बेचो, हमनै कोई मतलब कोनी। हाँ तो जीजी, न्यू ए तो कहण लाग रहे हाँ हम, ये पैर तै अपाहिज हैं, काम इनतै तो होता कोन्या, हम कर ल्यांगे सारा काम। बस अपणे हिस्से के रपिये रपिये दे दे, इन्वेस्ट कर देवे, बाकी वर्क हम कर ल्यांगे अपणे आप। ठीक सै, कर लियो फिर थारा काम। चल फिर। आप आ जा। देख ले बाबू, इसके काम, हम के मजदूर बणा के राखां हैं फैक्ट्री में, मैनेजर बणाऊंगा। भाई अनाड़ी सै, कोनी मानदा, तेरे आगै मन्नै तो कह ली। कोई ना बाबू, इबे तो किल्ले इसके नाम सैं कोन्या, थम चाहो तो कुछ भी हो सकै है, करवा लियो। अर न्यू कोन मान्नै यो, रिश्तेदार कट्ठे करूंगा, गाम राम नै बुलाऊंगा, जब कहूंगा उनकै आगै, फिर मानेगा। ठीक सै भाई। हाँ भाई, के बात हो रही है? क्यां तै बुलाई हूँ मैं? मैं बताऊंगा बुआ, बात न्यू सै, मैं ल्यूं किल्ल्यां पै लोन, फैक्ट्री बणाणा चाहूँ हूँ, अर यो नाटै सै। तो सही नाटूं हूँ, तेरे किल्ल्यां पै ले ले लोन, मैं अपणे किल्ल्यां पै क्यों लेण दूंगा भाई? अरे मेरे 2 किल्ल्यां पै इतना लोन बणै तो कोनी, फैक्ट्री में रपिये लागैं करोड़। तो भाई वो तू देख, मैं नहीं। भाई, लड़ाई ना करो दोनों जणे, छोटा भाई सै तेरा, अर जो दोनों मिलकर ना चालोगे, फिर क्यूकर बात बणेगी भाई? तू दिवा दे लोन तेरे किल्ल्यां पै भी। बुआ, तेरी बात मैं बड्डी कर दूं, तड़कै नै इसकी फैक्ट्री ना चाली, लोन ना भरेगा तो किल्ले तो गए। ए बावळा बेटा, सोण का सोण तो तू पहल्यां ए करण लाग रह्या सै। इसकै सुहाण कोनी होंदी, इसका भाई कामयाब हो जा। सुहाण साची है, खेती कर ल्यो और किमे काम कर ले। अरे रपिये मैं दे दूंगा। दो पीसा का काम तेरा भी तो होगा। के बेरा भगवान सुण ले, दोनों भाई अपणा फैक्ट्री में काम कर ल्योगे। आधा हिस्सा देऊं इसनै मैं, हिस्सेदार बणाऊं हूँ, न्यू कोनी मैं एकला मालिक बणूंगा। भाई, एक बै कुहा ले चाहे लाख बै, मैं अपणे किल्ल्यां पै लोन लेण कोन दूं। सीधा सीधा दिखण लाग रह्या है या फैक्ट्री, सीधा सीधा दिखण लाग रह्या है, तेरी फैक्ट्री डूबेगी, तन्नै एक्सपीरियंस ए कोनी। ये बड़े बड़े सेठां के काम होया करैं। बावळा बेटा, न्यू कह्या करै, जब यो देणिया हो ना भगवान, तो धरती में तै तो ऊपर चढ़ा दे अर ऊपर तै नीचे गिरा दे। ठीक सै बुआ, मन्नै कोई मतलब कोनी, मैं मेरे किल्ल्यां पै लोन कोन लेण दूं। अरे एक्सपीरियंस क्यां तै कोनी भाई, 2 महीने जाके कोनी आया चंडीगढ़, देख के आऊं फैक्ट्री क्यूकर चालै है। भाई थम लड़ाई ना करो, मेरी सुण ले भाई, मैं मेरे हिस्से की जमीन दूंगी छोरे नै। किसी बात करै बुआ, छोरी कौन जमीन लेके जाया करै? भाई मैं जमीन लेके कोन्या जांदी, थारे ती ए दे के जाऊंगी, बल्कि तेरे ती नी, नाम राजवीर के करवाऊंगी। क्यों बुआ, तू भाई भाइयां में क्यों फर्क गेरण लाग रही है? बेटा, मैं फर्क कोन्या गेरदी, मन्नै न्यू लागै यो छोरा कामयाब होवैगा अर वो तेरै सुहाण कोन्या। ठीक सै बुआ, तेरे हिस्से की जमीन दे है तू, दे दे, मेरै कोई एतराज कोनी। मैं तो अपणे किल्ले बो के खा ल्यूंगा, मन्नै घणा रुपया कोन चाहिए। इसने बीच में बिजकी मारणी है। जब तेरी बुआ राजी रही, मैं राजी रहा, सुथरा काम जमण लाग रहा इसका। ठीक सै तो दे दो इसने आपके नाम के किल्ले, मैं कोन दूं। बेटा, तू कामयाब होंदा हो, मैं तो तन्ने भी दे जांगी आधे। देख ले बुआ, ये काम सै इसके तो। अरे बड्डा तेरा तो इसने ज्ञान होणा चाहिए कि मेरा छोटा भाई कामयाब होवै सै। कामयाब कोनी होणा इसने। मेरी ए गलती रहगी भाई, मन्ने नाम करा दी थारी जमीन, नहीं मेरा हिस्सा एकला का होंदे, मैं चारों किल्ले तन्ने देंदा। और कोई बात ना बेटा, चिंता ना करे तू, जो मेरा हिस्सा की जमीन है ना, वा तेरा नाम करवा दूंगी, उस पर चाहे लोन लिए और चाहे उन्ने बेचिए, मन्ने इस बात का कोई मतलब नहीं। बुआ, फिर तो ठीक सै, तू तहसील में आ जाइए एक दिन, तेरे साइन चाहूंगे। कोई बात ना, फेर आ जांगी बेटा मैं, इब तो मन्ने टाइम कोन्या, इब तो जाण द्यो मन्ने। राजबीर, एक काम और कर लिए, के बेरा डिम्पल सही कहंदा हो, किसे स्याणे माणस की सलाह ले लिए, क्यों बड्डा काम है यो। फेर उसकी बात पे यकीन कर लिया। मैं कहण लाग रह्या, मैं 2 महीने गया था ना, मैंने यो ही काम सीख्या, फैक्ट्री कुकर चाले हैं। ठीक सै, बढ़िया काम चल गया तो आपां तो 10 किल्ले और खरीद सकां फिर। अरे ठीक सै। इस तरह ले तो चाहे 20 खरीद ले। सुथरा काम हो जाएगा ना, जब भगवान सुण लेगा इसकी, तो किल्ले तो कितने खरीद लियो। चलो पिंकी, तन्ने साथ दिया छोरा का। हाँ, ठीक सै, मैं चा बनवा ल्याऊँ। हाँ, बनवा ले बेटा, माड़ी चा अर ल्या, मैं जाऊंगी। हम भाई तड़कै चली जाइए। ना तड़कै नहीं भाई, बालक एकले, मेरे तो ना डट्या जा ना। मैं तो भाजी आई हूँ, मखा बेरा ना के बिजली पड़गी सी। आँख मीची अर सबेरा होया। ना भाई, सांझ की कह कै आई थी मैं बालकां नै, मखा सांझ नै आ ल्यूंगी उल्टी ए। राजवीर, क्या हाल है भाई? ठीक सूं, के रहा, उड़ै गया था? भाई मजा आया। अर तू न्यू कर, लाडू ल्याके गाल में घुबाट दे। अच्छा रे, इसका मतलब बण गई बात। जमा सारा काम पक्का हो गया, तेरी फाइल आगे जा ली है, न्यू मोहर मार दी, इब उसने कोई नहीं टालनिया। पीसे कै एक दिन में मिल जाएंगे, न्यू बता दे। पीसे मिल जाएंगे अगला महीना, इब चार पांच सरकारी छुट्टी है, नहीं तो इब्बे काल मिल जांदे। बस तो फिर मन्ने न्यू लागे है, ठेकेदार नै कह के ना, अर फैक्ट्री का काम शुरू करवा दूं। भाई करवा दे, देर करण में कोई फायदा कोनी। मेरी बात सुन ले, कदे वा फाइल पास ना होवे, खामखा फैक्ट्री की बिल्डिंग के भी रुपये लाग जाने। भाई जब मैंने खुद अपने आंखें देखी, जो फाइल पास करवानी है उसने दिखाई, देख न्यू बोल्या यार, सारे कंप्लीट सा काम है। बस तो संदीप, न्यू मान ले, तेरी मौज कर दूंगा अर फैक्ट्री में तन्ने बड़ी नौकरी दूंगा। गंगा में जोब हो गया, देखे कदे बात बात मारदा और पिए आंदी भूल जा मन्ने। बावला हो रह्या के, मेरे गेली रख्या करूंगा, जमा मैन आदमी बना दूंगा, 200 आदमियां के ऊपर काम करेगा तू। अच्छा रे, फिर तो न्यू मान ले भाई, एक काली गाड़ी और ले आइए, ठीक सै, और काले शीशे, और दो रखांगे सिक्योरिटी गार्ड, तू उतरे या मैं उतरूं, न्यू खिड़की खोल ले। सही कहा संदीप, अर एक दुआऊंगा तन्ने काले चश्मे। हाँ, अर एक ना रख लेंगे गनमैन, ढूंगा पर पिस्टल है, क्यों रुपये वाली पार्टी हो जाएगी, खतरा हो जाएगा अपन। संदीप, एक बात तो सै, तेरे शौक तो बड़े बड़े हैं, पर चिंता ना करे, पूरे मैं ही करूंगा। ये शौक होंगे पूरे इस जिंदगी में तो, अगली का बेरा कोनी। अर बाकी न्यू कर, हलवाई कै जा तकाजा करके, ठीक सै। अरे मैं आड़े मंगवा दूंगा, इतनी तो चाल सै, के खाणा तन्ने वा बता दे। के खाणा? न्यू कर यार, छोले समोसे ल्या, मीठा माठा तो बस भरेगा मन का। ना रे संदीप, तू भी ठीक ए सै, 20 रुपया में सधवा देगा। कोई और होंदा ना, 400-500 का जुगाड़ लगा देंदा। न्यू करिए, 1 लीटर वाला ठंडा ले आइए। ये तो मैं फोन करके ना आड़े कह दूँ। अरे घर क्यां नै तो लाडू खुआवेगा। सही कह है, पहले तेरी भाभी नै बता आऊँ। ठीक सै भाई। के करण लाग रही स्याणी? कुछ ना, के हो गया? एक खुशखबरी देणी थी तेरे तै। कौन सी खुशखबरी? लोन पास हो गया के? तन्ने कुकर बेरा पट्या? ले, इसे खुशखबरी की तो बाट देखूं इतने दिनां तै। बस तो स्याणी, न्यू सोच ले, अपनी फैक्ट्री बन के तैयार होगी। और फैक्ट्री बनने के बाद मुनाफा घरां आण लाग लिया। अर इब न्यू और सोच ले, अपने घर में एक बड़ी सी गाड़ी, मेरे महंगे महंगे सूट, मेरी महंगी महंगी टूम, हाय, सारे घड़वा दिए। बस तो चल, बाजार में चलां के अलमारी ले आवां, कड़ै धरेगी उननै? इबे? तो और इब्बे तो शुरू करांगे ना, जब ये बात बनेगी। इबे तो अपने सपने मैं धर ल्यूं, पाछे टूम ले आए, पाछे अलमारी ले आइए। सही हो गया यो काम तो। संदीप का भला हो, उसने ही लोन पास करवाया है। संदीप का भी भला हो और तेरी बुआ का भी भला हो, किते ना किते तो अपना भला करेगा ही। तू तो नाटै थी, बोली बुआ नै ना बुलावै, बुआ के करेगी? देख्या, आ गई ना काम। अरे मन्ने कोन्या बेरा था, कदे कदे वा इतने भले काम करदे हैं, इतने भी चालाक कोन्या वैसे वा, है ना? इब बेरा पटेगा बुआ नै भी, और उनने भी नाटे थे ना, बोला, कुकर पास हो जाएगा लोन, कुकर बनेगी फैक्ट्री। बस तो इब उन तै ना फालतू मुनाफा देण की जरूरत कोन्या, जितनी टांग अड़ाई थी ना, इब उस टांग नै आधी ना काट दिए। सही कह तू, मन्ने तो और ए बात लागे है। कदे उनके लिए घुल मिल के रहन लाग जा ना, नू सोच लिए, आधा हिस्सा बंडवा लेंगे वे भी। कोई यहाँ गई धरती, इन कपड़्यां नै समेट दे। लाग तो रही है। के लाग रही? देखी, कुकर हाथ मारण लाग रही है, आराम आराम तै। मेरा सारा ध्यान तो घर की बातां में हो रहा है। क्यां की बातां, बता? अगर वो इतना जोर दे के कहण लाग रहा है, तो फिर कर दो ना मदद। तू पागल हो रही के? मन्नै बेरा है, फैक्ट्री चाले कोनी, टोटा में जागा वो, ज्यां तै नाटूं हूँ। क्यों टोटे में जागा? सही तो दिमाग लड़ाया उसने। अब मिलजुल के ना काम धंधा चालू हो जाएगा आपका भी, खेती बाड़ी में परेशान ना होगे। तू तो हो रही है पागल, समझ गई? मैं कोनी। तै तो है ना, नू सोचा है कि मेरे देवर का आगे काम चाल रहा है, लेकिन मन्नै दिखा है अगत के है उसकी। अर बात सुन, गाम में कितनी स्कीम आई थी, तन्नै बेरा टावरां की? बोला टावर लागेगा, टावर लागेगा। दो आदमियां नै पीसे भी दिए, 50,000 रुपये, कितने हो गए? लाख हो गए ना। अर ना तो नौकरी लागे, ना वे टावर लागे, डूब और गए। फिर इब आप के कहना चाहो हो? मैं यो कहना चाहूँ हूँ, अपना जो काम चाल रहा खेती बाड़ी में, उस हिसाब तै चालण दे। तू छोड़ दे, भड़क ना ले उनकी क्यां की भी, अर पाछे देख लिए उनके गेल के बनेगी। इब तो बुआ नै भी उनका साथ दे दिया, हाँ भर ली, बोला, कोई बात कोनी बेटा, मैं मेरा हिस्सा दे के जाऊंगी। देख लिया होगा, कोई अपना पक्ष में कोनी। या तो है इसा ना, गरीब के दो जूत फालतू लागे हमेशा। अमीर की बहू सबकी ठाडी और गरीब की बहू सबकी भाभी। ठीक सै स्याणी, जिसा करांगे उसा भुगतांगे, आपां नै के दिक्कत सै। अपना तो है ना, दो रोटी टेम पे मिल जाए, वो बढ़िया। दिक्कत क्यों कोनी? आगे अपना बालक कोनी होणे के? जमीन अपना सत्तर जगह काम आवे, नू तो देखो ना आप। और आपका काम तो खेती बाड़ी ते चाल रहा था। तेरी बात मैं समझू हूँ, लेकिन किसने कह द्यां, बाबू भी तो उनका पक्ष में बोल रहा है। बाबू की बुद्धि पत्थर पड़ रहे हैं के? तने कुरड़ी पे तो ठा के लाया था, तू पैदा कोनी करया बाबू ने? नू ही लागे है मन्ने, मन्ने तो कुरड़ी पे ठा के लाया था। तद्दे तो मेरी एक बात भी कोनी मानदा। नू कहा, भाई, कोई बात कोनी, इसका काम चालण दे, ले मैं दे दूंगा किल्ले। तड़के नै लोन ले लिया और फैक्ट्री सुसरी नू लगा ले, चाली नहीं, फिर क्या होगा? किल्ले भी जांगे। फिर आपने क्या डिसीजन लिया है? मन्ने तो यो डिसीजन लिया है, मेरे पे बच गया एक किल्ला, इसने बोऊंगा और अपना खाऊंगा। ठीक है, वह बात सै, माटी है, माटी गेल माटी होना पड़ेगा। और मेरा और काम बस का भी कोनी, तने बेरा है। चिंता ना करो, मैं आपकी गेल खड़ी हूँ। बस तो तू नू ही साथ दे जा, आपां नै किसे की भड़क कोनी। ठीक सै, मैं एक बार जाके आऊँ। फिर जा के आओगे? दो घूंट हुक्के की मार आऊँ, कसूती तलब बैठ रही है। रहन दो ना, घर में एक तो काम थे। ठीक सै, मन्ने बता दिए काम, बाहर ना बैठा हूँ मैं, हैं? हाँ। चाय बना दूँ तने? हाँ, बना दे। सारा काम नू का नू पड़ा है। ए भगवान, सिंक में बर्तन भरे पड़े हैं। के करे है सारा दिन? काजल, काजल। आए। ये बर्तन कोनी मांजे तने? बर्तन मांजने का काम मेरा थोड़ी है, तेरा है, तू मांज। तो बेबे, इस घर की बहू तो तू भी है, मैं भी हूँ बराबर सा। हाँ। ये मैं थोड़ी ना काम करती हांडी जांगी। तो फिर कर तो दिया, टीकड़े मन्ने पोए हैं, जो बर्तन जूठे हो रहे इनमें, जो मलवे तन्ने घाल घाल के खाए हैं, वो मेरे पोए होड़ हैं। रोटी बनाए तो काम चल जा है, मैं खेत का करके आई, घेर का करके आई, घर का सारी सफाई मन्ने करी है। तो शान करे हैं, थम खेत का करण के लायक हो, थमने मालिक बनावां थे, पर ना, थमने रहना नौकर का नौकर है। तो नौकर रहोगे तो नौकर वाला काम भी तो करोगे। शान ना करती मेरे ऊपर, काम करे है तो करना पड़ेगा। पाट गया मेरे बेबे, सिंगरण में टाइम घणा लगा दिया, जाते तेरे तो घर का काम कोनी होया। मेरे सिंगार पे तू क्यों रोवे है? बता, तेरे ते के मांगू मैं? मेरा आदमी रह्या सिंगार करण खातर अर ल्याण खातर। तो घर का काम भी करया कर। क्यों करूं? जितना मेरे जिम्मे का हो उतना करूं हूं मैं। कोनी करती, झूठ ना बोल्या कर काजल। रोटी पो दी मन्ने। तो रोटी पोए तो वो ही फिर बात आया, काम कोनी चलता रोटी बनाए ते। मेरा काम चाल रहा है, मेरा काम चाल जाएगा। अपनी औकात में रह, समझ गई? जब दो अक्षर पढ़ लेती ना बढ़िया तरिया, तो आज ये भांडे ना मांजदी होती तू। तू भी ढंग की नौकरी करती, के मैं बाहर का काम करती, पर ना, रहना तुमने गवारां की तरिया इस घर में। अर जब कहवां थे ना अक फैक्ट्री में थारा भी कर लेंगे हम, के मैं सुलझाता सा हो जागा, पर ना, थमने मानी नी मेरी बात। इब ना मानी ना तो अपणे मटर मटर आंख्यां लेके ना अर नून चली जा। अर वे देख कितने बासण पड़े हैं, सारे पे माखी भणभणावे है, तो उन्हें साफ कर अर धर। अर दुबारा अपणी गंदी जुबान तै मेरा नाम मत ले दिए। नाम लेवे तो सिर्फ कुछ देण खातर, खाणा पीणा। अर मेरे ती कॉफी बणा दे। कती शर्म कोनी इसके तो, लुगाई कोन्या, बछेरी हो रही है। सब दिन घर का काम करां लोग लुगाई, फिर भी कोई शान कोनी। सब आके सुणा जाए, हम भी इंसान सां भगवान, पत्थर कोनी। बाबू, घर में रोज की कलह होण लागी, थमने के दिखदा कोनी? जिसकी गलती उन्हें समझाओ भाई। के समझावां? वा उसकी गलती बतावै और वा उसकी गलती बतावै है। गलती है तेरी बहू की, समझ गया? उसकी के गलती है भाई? जूठी प्लेट छोड़ दे, के बात, वो नौकरानी है? तो एक बात बता, जब वा रोटी पोण लाग रही, रोटी पोण का काम उसका सै, अर कासण मांजण का काम है भाभी का, तो भाभी मांजेगी। कासण मांजण का काम सै ना, तो वा कोई भड़क कोनी, नू कोनी होया करे अक 70 बर जूठे करोगे अर वा मांजेगी। टिगली करण लाग रही उसके गेली। अर नू बता, घेर का सारा काम करण लाग रही, खेत का करण लाग रही। तो काम तो भाई बंड रहे सैं, जो जिसके पल्लै आ रहा है ना, वो ही करेगा। ओ भाई, सिम कोनी रहा किसे का, ठीक, कोई भी कर सके काम। तो शुरू का यो काम चल रहा है, इब के न्यारा होया है, इब क्यां तै चिंगरो हो? अरे डिम्पल, लुगाई की इतनी मेर भी नहीं लिया करे। यो लेण लाग रहा मेर, मैं थोड़ी ल्यूं। यो तेरे तै छोटा है और वा उसतै छोटी है। ठीक सै बाबू, तन्ने तो मेरी बात कदे माननी ए कोनी, हमेशा इसका पक्ष लिया। इसका समझ में कोनी आवे। थम एक काम करो, हमने न्यारे कर दो। हो जा भाई न्यारा, मैं तैयार सूं। तैं तैयार सै तो तैयार हम भी सां भाई। ठीक सै, तो करोगे, बेरा पड़ जा काम। आप कर ले हमारा काम हम। ओ बेरा जिसा कर लोगे। बाबू, तू बांट दे म्हारा आधा आधा। बन रहा भाई, आड़ै तू रह लिए और परले में डिम्पल रह जाएगा। क्यां तै बाबू, वो तो बन भी कोन रहा, मैं कुकर रह लूंगा, यो रह लेगा उड़ै तो। भाई, पहल छोटे भाई के होया करे। हमेशा मन्ने ए दाबोगे के? दाबणा के, इतना जमींदारा करणा है, डांगर राखै उड़ै संभाली जाइए, तेरा फायदा ही करूँ हूँ। भाई, तेरा तो सारा सामान उड़ै ही है, भैंस भी उड़ै है अर वो बळद भी उड़ै है। अर इस घर में के है, पेड़ पौधे लाग रहे सैं, हम ले लेंगे, आड़ै भैंस्यां खटा कोनी होवै। ठीक सै भाई। अर बाबू, देख लिया तेरा भी व्यवहार, मेरे प्रति सदा इसा ए रहा है। भाई, तन्ने फर्क लागे है, मेरे खातर दोनों बराबर है। दोनों बराबर होंदे ना, तो नू कह देंदा, नीचे तू रह ले भाई, ऊपर यो रह लेगा। एक घर में खटा होवै सै के? बावली बात करण लाग रहा तू तो। वो रोले माचेंगे फिर। ठीक सै, मैं तो घेर में रह लूंगा, कोई दिक्कत कोनी। जिद्दे न्यारे न्यारे करां थमने। अब मैं कह दूं उनने, आप आपका सामान छांट लेंगी, काढ लेंगी बेड्डां में तै। ठीक सै, रोला मिटेगा इस घर का। के टूम ले रही हैं। राजवीर। अरे के हो गया? क्यां तै सासम सास हो रहा है? भाई, कति नाश हो गया रे, उजड़ गया आपां तो। अरे होया के सै, बात बता। फैक्ट्री में आग लाग गई और कति राख होगी उसकी तो। फैक्ट्री में आग लागी? अरे तू के करे था अर नू कुकर आग लागी? भाई, मैं तो परली पासे जा रहा था और उन कारीगरां ने वो तार नंगा छोड़ रखा था, शॉर्ट हो गया, आग लग गई उसमें। अरे तार नंगा के छोड़ दिया, नंगे तो आप ही हो गए इब। भाई तू चिंता ना करे, फैक्ट्रियां के बीमे हो हैं और आपां नै क्लेम मिल जाएगा। जितना नुकसान हो रहा ना, उतने रुपये उल्टे आ जाएंगे। किमें तो रुपये बाहड़ेंगे भाई। अरे रुपये आली तो पाछे देखांगे, आदमी तो सारे बाहर होंगे ना, एक आधा जल जुल तो नहीं गया? ना, वो तो सारे बाहर लिकड़ गए थे और फिर फायर ब्रिगेड भी बुला ली थी, तोड़ी होगी थी काबू आग। इब बुझ गई होगी आग, चल एक बार जाके देख के आवांगे। आजा। देखिए, नुए छोड़ दे, कोए ले जाओ चाहे। आग लाणी रुपयां में। के रहा, फाइल पास होई अक ना होई, इतनी टेंशन में क्यों हो? कोई ना पास तो, तन्ने बेरा है, सारे किते रुपये चाल रहे हैं। क्लर्क तै 3000 रुपये रिश्वत दी थी, फिर भी नु कह है एक दो दिन और लागेंगे, महीना डिगा दिया। बता, शर्म नहीं आती कती? इन्हें तो खाण खाण की पड़ रही है। नू नहीं बेरा एक गरीब आदमी के घर में तै कितने रुपये जा हैं और कितना उनका नुकसान हो रहा है। स्याणी, कर्जा आले मन्ने नू लागे है लत्ते पाड़ेंगे। आहो, नू कुछ कोनी होवे। गाम की गाम में इतनी तो शर्म रखेंगे। उनने बेरा पट गया, फैक्ट्री में आग लाग दी, इस पै किम्मे कोनी। न्यू सोचै हैं किम्मे झूड़ा जा ना, झूड़ ल्यो। के कर सकां भाई, माड़ी किस्मत है। अर जब माड़ी किस्मत आवे ना, तो नुए आया करे, बिना दरबार खुलवाए। के बतावां, फोन। हेलो, हाँ बुआ। ठीक सै बेटा? मैं तो ठीक सूं, के कहो थे? अरे कहूँ के थी भाई, छोरा का ब्याह मांड दिया मन्नै, और रुपये दिए थे राजवीर, दे दे बेटा, मन्नै जरूरत थी। ए बुआ, किसी बात करण लाग रही है? तन्नै के बेरा कोनी, म्हारी फैक्ट्री में आग लाग गई और वो मुआवजा आया कोनी है। गाम आले पहले ही लत्ते पाड़े हैं, एक बार उनके दे दूं, थम तो पाछे भी ले सको हो। अरे अपने हो। बेटा, अपने तो सां, पर इब ब्याह में मन्नै जरूरत पड़ रही है। तन्नै न्यू बेरा है, मैं के मांग कै राजी सूं। ठीक सै बुआ, किते न किते तो करूँगा जुगाड़। घणे ना तो थोड़े बहुत दे दे बेटा, यो ब्याह टप जावेगा, फिर चाहे बेशक ले लिए उल्टे। ठीक सै। और ठीक सै ना सारे? हाँ, सारे ठीक सै बुआ। चलो, चिंता ना करे बेटा, कोई बात ना। ठीक सै बुआ, देऊंगा तेरे भी। कती शर्म नहीं आती लुगाई नै, देख ले, म्हारे तो इतना नुकसान हो रहा है। घरां आके नै अर हालचाल पूछण की तो दूर गई, दूर बैठी नै नोट गिणवा द्यो। या ए बात तो मैं तन्नै समझाणा चाहूँ हूँ, जब घर आले ना टिक रहे तो बाहर आले कुकर टिकेंगे? तो मन्नै के समझावे है या बात? या बात समझ खुद। बुआ है तेरी लाडली, कल तो ये झपट्या करता, मेरी बुआ आवेगी, इतनी तिल बांध दिए, मेरी बुआ आवेगी, इतने रुपये दे दिए। और आज देख, म्हारे पै आस पड़ी, झोली पाड़ कै रुपये मांग लिए उल्टे। न्यू भी शर्म कोन्या करी, अक इनकै कितना कर्जा हो रहा है। तो जब तो अच्छी थी ये, फैक्ट्री चाल्या करदी, खूब राजी होके बोल्या करदी और खूब लेके जाया करदी। इब देख ले, एक ए महीना में रंग दिखा दिया। तो असलियत तो इब्बे बेरा लागेगी सबकी। टोटे में बेरा लाग्या करे, फायदे में तो सब अपने हैं, सब कोली भरेंगे। चल्ला। हो रहा सै। ले किसे पै जाके आऊँ हूँ, बुआ के दे दूंगा हाथ उधारे। रहण दे तू, इन रिश्तेदारां के तो फिर भी दिए जांगे, पड़ोसियां के देख ले, रहणा इस गाम राम में है। ये बाहर लिकड़न भी कोन्या देवें, लिकड़ते ताने मारेंगे, अक देख वो गया फलाणा, म्हारे रुपये खा रहा है। ठीक सै, आढ़ती पै जा आऊँ एक बार मैं। जा आ, बहुत माड़ा टाइम आया। राजवीर है, ओ राजवीर। हाँ जी। राजवीर कड़ै गया भाभी? राजवीर तो बाहर नै जा रहे हैं, के बात होगी? 4 लाख रुपये लिए थे, थोड़े दिन का नाम लेके, फोन भी कोन्या ठांदा वो। कोई बात कोन्या, फिर फोन तो उनका घर नै पड़्या है, मन्नै कोन्या ठाया, मखा ले किसका अननोन नंबर है, आवेंगे जब मैं बात करा दूंगी। आवेंगे कोनी, मन्नै लागै उसका विचार पलट गया ही, और न्यू पीसे दे दे भाई। विचार के पलटना था, गाम की गाम में रहण लाग रहे, कोई सा खा के भाजां हम, इसे घर में हां। खा के भाजण आली बात होगी ये, ना तो फोन ठांदा और तीसरी बार आया हूँ मैं घर, तन्नै के बेरा कोनी। बेरा तो है मन्नै, पर खेत कानी जा रहा है, इब आ जागा, आते मैं सांझ नै बात करा दूंगी थारी। थारे रुपये लिए हैं तो देवेंगे, थोड़ी सांत्वना रखो। इब उसनै आण दिए, न्यू कह दिए, न्यू एक बार जाके मिल आ, नहीं ब्याज पे ब्याज जोड़ूंगा। इतना ताता तावळा ना होया करे श्याणा, कह दूंगी मैं, चिंता मत ना करो थम। कह दूंगी, देख लियो अपना विचार, नहीं मैं अगली गेड़ पुलिस लेके आऊंगा। चाल तावळी आ जा, वा बस भी लिकड़ जाएगी। 24 घंटे मटकदी चालेगी। ओहो, तन्नै तो मेरी चाल तै भी दिक्कत होण लागी बे। राजवीर। हाँ बुआ। ठीक सै बेटा? मैं तो ठीक सूं, के था? था के बेटा, बात नै उंदण आई हूँ। छोरा का ब्याह कोनी बताऊँ थी थमनै। के बात बुआ, म्हारे घर पै आया तन्नै बात नै उंदण नै? चली जा उनके, जिनके हेज मारै है तेरा। के बात है बेटी, यो मेरा घर कोनी, मेरे भाई भतीजे कोनी थम? कौन सा घर, कौन से भाई भतीजे? ये भाई भतीजे जब कित गए थे, जब इन तै नोट गिणवावे थी अपणे खातर, जब तेरे आगे हाथ पां जोड़े थे, अक बुआ रपिये कोन्या इबे, म्हारी लिहाज राख ले, जब राखी तन्नै लिहाज? तो मन्नै के कही थी बेटी, मन्नै तो न्यू कही थी ब्याह खातर दे दे बेटा, मैं पाछै उल्टे दे दूंगी, तन्नै जरूरत पड़ेगी। जो होंदे ना, तो हम बिना कहे दे देंदे। ए बेटी। पर तन्नै जो म्हारी इज्जत तारी थी ना उस टाइम पे, सारी याद सै मेरे। तो भेली लेके आई है, थारै बाहरण आई है, चाह पाणी की। रहण दे बाबू, घणी सापुरुष बनण की जरूरत कोन्या थमनै। बेरा हमनै थारा भी और इसका भी। इसने जितनी म्हारी पूरे गाम राम में रिश्तेदारी में बेइज्जती करवाई थी ना, 36 जगह तो तन्नै फोन घुमाए थे, अक फलाणा मेरे रपिये ले रहा अर देता कोन्या। बेटी, किसी बात करै, मन्नै तो किसे तै भी ना कही ना, राजबीर तै ए कही थी। अर जै मैं इसी होंदी तो इसकी फैक्ट्री क्यां नै खुलवा के जाऊं र मैं? अच्छा। बूझ मेरे भाई नै। बुआ, तन्नै फोन न्यू ए करया था, जनूनी पे पीसे कोनी पावै, बेइज्जती करूंगी साळ्यां की, पर मन्नै ठा के पीसे दिए, गाम आळ्यां के पाछै दिए, पहले तेरे दिए हैं। देणे पड़े, और ना तो लत्ते पाड़ दे आके नै, अर सारा गाम रामी नै बेचारी बतावै। इब देख, क्यूकर झोळा ठा कै आई है मांगण नै। जब म्हारी फैक्ट्री चालू थी, तन्नै नोट चाहिए थे, तन्नै तीळ चाहिए थी, तन्नै लत्ते चाहिए थे, तू भाज भाज के इस घर में आया करती। जिस दिन तै म्हारी फैक्ट्री में नुकसान होया ना, तू बता दे, शाणा एक दिन भी म्हारे घर में पां धरया हो तो लुगाई नै। तो बेटी, मन्नै टाइम तो कोनी था, इब छोरे का तो ब्याह मांड रख्या है, मेरे घर नै कोई करणिया कोनी, मैं क्यूकर आऊं? ये ले के रही है? के ले रही है? ले दिखा। बेटी। देख तो लूं बाबू, ले के रही है। रुपये थे वो, थारे तै दे दिए इसने। हाँ, चल बुआ। ये चल के बाहर। करण लाग रही है तू? बाहर चल बुआ, काजल। चल। बेटी। बुआ, बाहर हो ले। काजल। बेटी, के करण लाग रही है तू? जिस पां आई है ना, उस पां इस बैग नै लेके नै अर गोली हो ले। ना बता दूंगी, जो नहीं हो सकता वो जुलूस लिकड़ेगा इस गाल में। अरे शाहपुरुष बन के देख दियो। के बाबू, घर का रास्ता कोनी चाहिए तन्नै? दो टूक कोन्या खाणे, अक चा कोन्या पीणी? भीतर हो ले, वा बैठक पड़ी। अर घणा ए जाता हो तो तू भी चला जा, जा। ये गेट बंद है तेरे खातर फिर। बेबे, इन्नै मेरी भी दुर्गति कर रखी है। कर दी तेरी दुर्गति, देख ले, धोए धाए लत्ते मिलते होंगे, खाण नै टिक्कड़ मिलते होंगे, जब तेरी दुर्गति होगी। ये तो बेटी के बात होगी, इसकी तो सेवा करणी पड़ेगी, कौन करेगा दूसरा? तू जावै कोनी जांदी, आई बड़ी सेवा आली, हमनै अच्छी तरियां बेरा है किसकी क्या सेवा करनी है। के मैं काम जाऊं थी, भूंडे माथे आली आ गई शाम है, इब वो काम भी कोन्या होवै। बाबू बाहर जा, भीतर जा, है मारूं कुंडी, भीतर हो ले चल। ये जे इनका न्यारा ही पाटेगा, चली जा, जा। भतेरे दरवाजे खुले पावेंगे तेरे खातर तो। नहीं इतना जाके चुगली चाटी है। भाई रे मेरे तो लाड करणिए मरगे, मन्नै जो जो देखे सुपने, मन्नै जो जो देखे सुपने, सब माटी में रळ गे। कोई बात कोनी, माड़ा मन ना करै, यो भी तेरा ही घर सै। के हो गया बुआ? के बात हुई शाणी? बात के होती, बुआ नै जिसकी उम्र भरी थी, बुआ का आज उसे उननै धक्के मार दिए। के मतलब है? मतलब के, राजबीर नै धक्के मार के घर तै काढ दी। बुआ हवेली लेके गई थी। कोई बात ना बुआ, तू टेंशन ना ले किसे बात की भी, तेरे पाटड़े पर मैं खड़ा हूँगा, चाहे किसा भी सूं, मैं भी तो तेरा बेटा ही सूं। मन्नै के कसूर करया था भाई इसा, जो इन्नै धक्के मार के काढ दी मैं? उस दिन मन्नै तेरी बात कोनी मानी और उसका किल्ला नाम करवा दिए। कोई बात ना, उनका भी पछतावा हो जाएगा। उन दिनां नै भूल गए ये। अर मन्नै वो रुपये मांग लिए जो हाथ उधारे थे, तो इनका लोग लुगाइयां का गुस्सा उठ गया। मैं के रुपये दाबे बैठी हूँ बेटा, मेरे पे थे वो इनतै दे दिए थे। इब छोरे के ब्याह में मैं किसको अंगूठा ला के ल्याऊंगी? यो तो होणा ही था बुआ, जब तन्नै एक हाथ काठ का बगा दिया अर एक हाथ ऊंचा कर दिया, म्हारे बारे में ना सोची। फिर भी म्हारा गिला शिकवा कोनी, क्योंकि म्हारे में इंसानियत जिंदा है। हमनै नू बेरा है कि फर्ज हमनै निभाणा पड़ेगा। बस स्याणी, तू फालतू की बकवास ना करै। अर बुआ, तेरा भात मैं भरूंगा, तू किसे प्रकार की भड़क ना ले। बकवास ना करती स्याणा, जब इंसान अपणे कर्म कर ले ना, अर जब वो ही कर्म आगे आवै है, तो बोलणा तो पड़ै है। के कहूँ तन्नै मैं, चुप हो जाइए अड़े। सही कहा बेटा, जब मन्नै थारे तै साथ ना दिया अर उन तै साथ दिया, मखा कामयाब हो जाएगा। बहू का कहण का फर्ज तो है, उन्नै नै खोसड़े मारे मेरे आज। किसी बात करै बुआ, मैं कहण लाग रहा, मैं भी तेरा भतीजा हूँ। हाथ ना जोड़ै, चल भीतर, बुआ नै भीतर लेके चल। कौन सा है? अरे भाई, खोलिए गेट। संदीप? हाँ भाई। तू उड़ै, के बात होगी? भाई, ओ राजवीर भाई नै संभाल ले, उसकै कर्जा मांगै हैं अर लोग उसनै घर तै काढण लाग रहे हैं, पुलिस भी बुला रखी है, नहीं उसनै जी तै मारेंगे। भाई, उसने कर्म ऐसे कर रखे हैं, मैं क्या कर सकूँ? जब घर तै तो काढ देंगे। अरे कोई बात कोनी, इंसान पै गलती हो भी जाया करै, पर इब तो साथ दे दे मुसीबत में। मैं तो उस दिन नाट्या था उसनै, ना फैक्ट्री करै, ना करै, लेकिन मान्या तो कोनी। मुसीबत में तो हम साथ नहीं दोगे ना, वो बेचारा रोड पे आ जाएगा। नू रोड पे कुकर आ जाएगा, इब उसका भाई जिंदा है, टेंशन ना ले तू। भाई, ये तो तू है सहारा उसका, जाके बचा ले उसनै। अरे तू टेंशन ना ले, वो घर भी उसका है, जमीन भी उसकी है। मैं जाऊँ हूँ। और धन्यवाद तेरा संदीप, तन्नै बता दी। ठीक है भाई। मेरे मुंह कानी के देखण लाग रहे हो? घर खाली करो और बाहर लिकड़ो। तो बेटा, हम कित जावांगे? मन्नै कोनी बेरा कित्ते जाओ, चाहे कुआं में पड़ो अर झेरे में लिकड़ो। हम नाटे तो कोनी, तेरे पीसे देंगे। इब म्हारै टोटा लाग गया, फैक्ट्री में आग लाग गई। ये बात सुणदे मन्नै 3 महीने हो गए। ठीक है बाबू, खोटे करे थे, वो आगे आ गई म्हारै। मैं भी शामिल कर लिया मैं इतने। अच्छे बुरे की मन्नै पहचान कोनी करी, मन्नै शिक्षा देणी चाहिए थी थारे ते। मैं रामायण कोनी सुण रहा था थारी। फेर ना सुणता तो टाल कर दे, किसनै कही रामायण सुण? तो फिर मेरे पीसे दे दो। इस घर तै चालदा बण, किमे कोनी मांगदा इस घर कै। बात सुण, मेरे एक किल्ला हो नाम में, ठीक, वो बेच दूंगा और तन्नै रुपये दे दूंगा, समझ गया? अब दे दिए, मन्नै तो मेरे पीसे चाहिए हैं। परसों तन्नै रुपये मिल जाएंगे। ठीक सै, पहुंचा दिए। पहुंचा दूंगा। देख लिया भाई, खोल ली फैक्ट्री। के कहूँ था ना मैं? सही कहा भाई, गलती होगी म्हारे पे। और हम तो अच्छा ही सोचां थे कि फैक्ट्री खुल जा, पर थारे के लिए बुरा करया ना, उसकी सजा दी है भगवान नै म्हारे ते। ना बेटा, अच्छा कोनी सोचा तन्नै। नू कहा करै, जिस काम की जानकारी नहीं हो ना, उसमें हाथ नहीं देना चाहिए। रहन दे बाबू, तन्नै भी इसकी उम्र भरी। बेटा, समझूं हूँ, मन्नै भी गलत का साथ दिया है। मैं नाट्या था उस दिन कि बाबू इसनै जानकारी कोनी, रहन दो, लेकिन थम नू बोले ना, कोई बात कोनी, मेरा छोरा कमावैगा, कुर्सियां पर बैठेगा, बैठ गया होगा धरती में आज। गलती हो गई जी, माफ कर दो हमनै। कोई बात कोनी, क्यां चीज की भड़क ना लो। यो घर भी नू ही है, आज पाछै कट्ठे रवांगे, दिमाग में बिठा लिए। सही कहा भाई तू। आजा, चाय पाणी पियावांगे। चल।